आई भैया हम व्यास कृष्णा यादव जी और वह सबके एगो भजन सुनावत तनी। हमारा म्यूजिक पर बड़े बेंजू पर बाबू दीपक जी, नाल पर सत्येंद्र शर्मा जी, तबला पर मनोरंजन बाबू, यूनिस बाबू, हमारा विनोद बिहारी जी के स्टूडियो में ही भजन होता। साथ में बड़े हमारा व्यास वीरेंद्र चौहान जी। आई रोज सबके एगो भजन सुनावत तनी और वह भोजपुरिया समाज के गोड़ छुके गोड़ लगत तनी और वह दुलार प्यार जरूर देव। ये भी आइल बाऊ जाई जगत में, ये भी आइल बाऊ जाई। हिता मीता सखा संबंधी, हिता मीता सखा संबंधी, कवनो भी पहुनाई जगत में, ये भी आइल बाऊ जाई। बाटे सजाई सजाई, होतिया बाटे सजाई। कर्म प्रधान विश्व करी राखा, होतिया बाटे सजाई सजाई, होतिया बाटे सजाई। भी आइल बाऊ जाई जगत में, ये भी आइल बाऊ जाई।
बुद्धि आई